अरे बाप रे, ये का हे दादा? अबे। नमस्कार, राम राम। वैसे त मैं गांव देहात के आदमी हरों, तरिया नरवा के नहवइया हरों, लेकिन आज हमन नहाए जात हन एक्वा विलेज, जे हावे राजनांदगांव में। अउ संगवारी मन ह पूरा उहाँ इंतजार करत हो जगह, तो मैं कपड़ा वपड़ा, लत्ता, टावेल सब पकड़ रहे हूँ। अब मैं जात हूँ जल्दी। अब आज के जो मस्ती है ना, पूरा लूटना है। काबर भाई, इसने मन उदास हवे, पानी इतना गिरे, इतना गिरे, सब फसल तो बर्बाद हो गए, कुछ सामान है नहीं है खेत में, तो पूरा जो है थोड़ा मन उदास है। संगवारी मन बोलिस हे कि भाई है यहाँ जाना है, प्लान है करके, तो मैं हाँ एक घम हो के हूँ, अब जात हूँ वहाँ, देखथन कैसे, मैं तो आज तक गे नहीं हूँ। हाँ, वीडियो में आखिरी तक अगर बने रहू तो अतना गारंटी है कि एंटरटेनमेंट कराए के जिम्मेदारी गीतेश देशमुख के है। ओ दे मोर संगवारी मन के जो गाड़ी है वो निकल गए है। बे, कैसे माँ कसम रंग गुलाल वाला कपड़ा पहिन ले निदान। सीधा पानी में तैरना है गुरु। ये अरे भारत भूषण। बोला छोड़, कितना आदमी जात हे तेला बता। 20-21 आदमी जात हो गया। अच्छा, केटो मैं सीट बेल्ट नहीं लगाऊं, लेकिन मेरे साथ है सोनी और सुनील भाई, पूरा गाड़ी टनाटन है माँ कसम। ये देखो, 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 रोड की स्थिति आप देख सकते हो। ये रोड जो है चंदखुरी के बनत है, हमन एकदम स्लोली स्लोली 10 की स्पीड में मात्र चलत हवन। अब 10 के स्पीड में ये देख हट्टा कट्टा नौजवान मन एती बैठे हैं, अब पतलू दुबलू मैं एती चलात हवं। अब पीछे में परमा सेठ बैठे हैं, भौजी बैठे हैं, और एती पूनम है, और कौन है यार, एक दीपा पीछे में वो बैठे हैं आगे। ये रोमन पैलेस है। ये हमार जीवनदायिनी नदी हरे शिवनाथ नदी। हमार असन किसान मन ला जियाग रखे जीवनदायिनी नदी हरे शिवनाथ नदी। पहली गर्मी लग गया, तेकर लिए भाई मन चाय पानी ठंडा वंडा मारे बर आथे। तो हवा भरे वाला बुला ना, गाड़ी में हवा भर गया, 12-13 जग हो गए। फाइनली राजनांदगांव के जो ठाकुर टोला टोल प्लाजा। सर, मैं पढ़ी हूँ सर। अरे गीतेश, मैं ऐसा पढ़ी हूँ कि अगर एक ही दिन में 12 एंट्री हो गई हमारे मन के। हाँ, डीजे वीजे चालू हो गए, लेकिन भाई जो है एक्वा विलेज ना रख के एक्वा सिटी रखना रहिस। काबर गांव में आदमी कम रहथे, हाँ, आवत हन कका, और सिटी में ज्यादा आदमी रहथे, तो सिटी हरे एक्वा सिटी। गाड़ी, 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 गाड़ी। बाकी दिन से आज ज्यादा होगा। चलो ब्रोस, अगर आप ला दुरुग ले आना है तो दुरुग से आप लोग फुलगांव, फुलगांव से डायरेक्ट राजनांदगांव, राजनांदगांव से 7-8 किलोमीटर हुआ हो, रॉन्ग साइड में एक्वा विलेज है। भाई, ये पैसा यार देना है यार, 600 रुपये टिकट। ये यहाँ का नज़ारा है, बहुत भीड़ है। टिकट है यहाँ 600, लइका मन के 500। और अश्वनी भैया हमार टिकट कटैया। फाइनली जो है टिकट हा आवत हवे, और टिकट आए के बाद हमन अंदर, सबसे पहले इतना मैं कहाँ डुबाकू पता है? बे, काय गाँव? हमर नवा संगवारी मिला है। हमर नवा संगवारी है सीमा। सीमा। सीमा वर्मा। सीमा वर्मा, सगा है हमर, कुर्मी हरे ना मन तो वर्मा से देवी देवर नहीं चले, लेकिन ठीक है, अब सगा हरे हरे। तुमन तो देशमुख हरो का? और ते कहाँ रस? जय सतनाम। फाइनली हमरा मन के टिकट आ, ये है के ठक टिकट यार, मोला समझ नहीं आत। आठ टिकट, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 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 18 हो गए भाई। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। अच्छा, ऐसे है यार। चलो, दो मोर टिकट ला दो भाई, मोला कहा गरमन में डुबका तो जा। चलो, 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 माय गॉड, अरे, अरे, टिकट मिल गया। ये मन इतना स्कट लगा देना, मैं जात हूँ मोर टिकट ला धर के। हाँ, ठीक है। भाई, ये दे। कैसे करना है भाई? चिपका दे भाई उसको भी एक बार। पूरा चिपकथे? हाँ भाई। अब ये निकले नहीं? नहीं निकलता भाई, वो घुलेगा नहीं पानी वगैरह में, ऐसे ठीक है? क्या? मोर छोटे से ब्लॉग बनाता हूँ यार, हेलो कर दो ना भाई ब्लॉग वाले। आओ, आओ एक्वा विलेज एक बार की बोल दे। आओ एक्वा विलेज एक बार। वाह भाई, साले गुटखा मोर मितान वहाँ कैसा गोंज के रखे है, देखा था? लेकिन भाई, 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 मोर करे। अरे, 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 अरे। रिंकू भाई यहाँ मिल गए, मुलाकात हो गए। और ये जम्मो संगवारी मन से बरात गिरे निकल, ये ओमेन सब रंग रंग के हे आबे, का बोल? ये रे झुन्ना लइका मन के हाथ दल देख ना, वहाँ मुड़वा, वहाँ जल गई। अबे माँ क्या? अरे बाबा। अंदर घुसा जाओ। अबे माँ कसम, डर लगथे साले, अब पानी में है वो जी। ऊपर जावत हन हमन, अब ऊपर के जो मजा है वोला लेना है। हाँ, सबसे ऊपर पॉइंट में आ गए हन। साले गांव देहात में नहाबे नरवा में निकल जाता, बनेच लागत है। 600 रुपया घलो दे ने वाता है। वो अरे जे है यहाँ से नहा के यहाँ कोंटा डाले घूम घाम के वहाँ कर निकली तो लड़का। चल अमित निकल। ए, आ तो अमित रुक जा। मैं बैठ गया हूँ। अब मैं जावत हूँ अंदर के भीतरी, अबे माँ की आँख। अरे बाप रे! ये का दादा? अबे आराम करे के कक्ष हरे। आ जाओ भाई, आ जाओ, आ जाओ। ए, मोर साथ हे लवी भाई, अउ मिल गए हमारे संगी संगवारी मन। कम से कम 20-22 जगह हैं, लेकिन कोई एक दूसरा से मुलाकात नहीं होती। चलो, हाँ भाई। नहीं, नहीं, ये खुद मोला पूछत, कहाँ है लड़का मन की? चल, चढ़ई उतरई ज्यादा है, लिफ्ट रहतिस त कितना मजा आतिस। ये ना, मना शक्तिमान वाला में जाओगा। तो गाइस, एक एक करके परमा कर भौजी अगवा आगे। चल परमा, गो। भाग अमित, अबे आराम से। चल बे। चलो सोनी भाई, चलो मैं। अब चल गीतेश। अब गीतेश आने वाला भाई। Oh my God। ओ, ओ। कैसे लगिस सोनी भाई, बताओ। बढ़िया, बढ़िया भाई। मजा आई नहीं? हाँ। आ जाओ, फोटो हो जाए एक तो दोस्तों। ए, हाय गाइस, ए, वन, टू, थ्री। फिर से अपन आ गए हन। ये भाई मन आवे। उसको मिला क्या? क्या नाम है फ्रेंड? उसको तो रोशनी, रोशनी का? रोजी, रोजी। रोजी। ठाकुर, ठाकुर। ठाकुर मन तो हमारे छत्तीसगढ़ के शान आन बान हरे। बिना सुरक्षा गिलर, गिलर जबे बगला। ए भाई, ऐसे करके कुछ, ऐसे कुछ बताओ। I love you, Mitan. I love you. I love you, Mitan. मजा आ गया दोस्त, ये। अब मैं उतरने वाला हूँ यहाँ, वो भी मोबाइल है भाई का ले। रुक जा भाई। पैर ऐसे, पैर ला। ऐसे ना? हाँ। हाँ, तो ऐसे कि ऐसे, भाई। Bye guys. माँ कसम, अलकरहा टाइप से स्पीड हो भाई। अब मैं ना पैर ला ना ऐसे रहिस ना, पैर तेला ऐसे कर पा रहे हूँ, मितान, पता है? माँ कसम, एकदम भाई भाई होइसे, फिर ऐसे रखे हूँ, फिर ऊपर जाओ जल्दी, चल, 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 चल। कहाँ लड़का? डांस वाला कहाँ? चल लेती है मना। फाइनली जो है हमन आ गए नाश्ता पानी करे बर। रेट लिस्ट कहाँ है भाई? रेट लिस्ट सब 50 रुपया पूड़ी है, तीन चार ठो 40, 140। ओ my God, खाना बहुत महंगा जो है पड़ने वाला है हमन ला। जैसे भाई एक समोसा मान लो बात 25 रुपया पड़त है, तो 25 समोसा के रुपया पड़ी? 625। ओ my God, महंगाई बहुत ज्यादा है। मैं सोचत हूँ कि आधा घंटा बाद निकल के सबको कोई दबा के खाना खाते हैं, चिकन विकन दबाते नहीं, मानते नहीं। ये वाला पहिने हो ना, माँ कसम क्रिकेटर टाइप से फील हो, भगवान कसम एकदम। बल्ला जाहूँ और मारूँ। पूड़ी भाजी आवाज मंगा था, पूरा खर्चा लवी भाई करत मान के चल। कसम पूड़ी सब्जी खान, एक पूड़ी 25 रुपया लगिस, कैसे लवी भाई? हाँ भाई। 100 रुपया प्लेट वाला पूड़ी खान। ये भाई डोसा कैसे? 120 रुपया डोसा लगिस हे। लेकिन ज्यादा अच्छा नहीं। डोसा अच्छा नहीं। महूँ खाओ डोसा, दोनों कोई मिल के खान। वैसे तो ते गांव देहात के आदमी हस, ओकरे से देख वो विलेज में आओगे। नहीं, अपन गांव देहात वाला आदमी हरन का है, लेकिन यहाँ सिटी रहना रहिस हवे, का आदमी ज्यादा है, एक्वा सिटी। हो गए, हालत खराब हो गए। अब मैं मोबाइल रखने वाला हूँ, मोर कर आगे चाबी, ये मैं लॉकर है मतलब। काबर यार, ये मोबाइल जब ले हावे ना, एकदम थोड़ा से देख के रखे लगथे। 36 के मोबाइल है ना, 36 बार सोचे लगथे। छत्तीसगढ़ के आदमी पता है, अरे एक नंबर बन के 36 के मोबाइल ला 36 बार सोचना है। छत्तीसगढ़ के आदमी, क्या बात है। 326 कहाँ है? 326 ये वाला भाई। अरे दो तो आप इसको टच करना है। अच्छा, ऐसा है क्या? तो एला जाके टच करना है, वो खुली मोला लगिस, एला दूहूँ त मोला चाबी दी। टच करना है, ये टच हो गए। हाँ, वाह यार, वाजिब में क्या सिस्टम है। ठीक है, तो मैं रखत हूँ अपन मोबाइल ला यहाँ, तब तक के लिए मैं जात हूँ और नहाए धोए बर ताबड़तोड़। जो है, मैं रख देता हूँ मोबाइल ला। फाइनली जो हो गए हमार मन के नौहई खाओ। अब कोशिश करूँ कि कॉटन कपड़ा पहिन के मत आहू, वो लोअर वोअर टाइप से, टी शर्ट टाइप से रहते ना, एकदम झलझलहा टाइप से, वैसन टाइप से पहनूँ। वो साले कॉटन कपड़ा एकदम चिपकी जो है, नज़ारा एकदम खाली खाली है। मजा ही कैसे लवी भाई? हाँ भाई। मजा ही नहीं। बहुत मजा आई। हाँ, तो आप आके एंजॉय कर सकते हो, लेकिन फन सिटी टाइप से मजा नहीं आई जैसे कहना लड़का मन के। तो हम अभी जावा ना, छोटे मन, फन सिटी छोटे हैं, तो हमन जात हन अभी खाबो पीबो, ब्लॉग यहीं से समाप्त मानना है अपन ला। तो बने रहो मोर साथ में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।